माई के विसर्जन में गावे गावे सबके नचा दिले बा। जितना भी हमारे भाई लोग भसान में आए उन लोग से आग्रह है कि झगड़ा ना माई के विसर्जन में गावे गावे सबके नचा दिले बा। हो नचा दिले बा। एगो नाच के लवंडा ला बगरा झगड़ा करा दिले बा। एगो नाच के लवंडा ला बगरा झगड़ा करा दिले बा। माई के विसर्जन में गावे गावे सबके नचा दिले बा। हो नचा दिले बा। एगो नाच के लवंडा ला बगरा झगड़ा करा दिले बा। एगो नाच के लवंडा ला बगरा झगड़ा करा दिले बा। के सटा कही के छावरा सबके जुटइले बा। एगो में दूगो लगा के करिया का पीटा पीटी करइले बा। रे करिया का रे और के सटा कही के छावरा सबके जुटइले बा। एगो में दूगो लगा के करिया का पीटा पीटी करइले बा। माई के भसनिया में खोजेला नचनिया फंसा दिले बा। माई के भसनिया में खोजेला नचनिया फंसा दिले बा। हो फंसा दिले बा। एगो नाच के लवंडा ला बगरा झगड़ा करा दिले बा। एगो नाच के लवंडा ला बगरा झगड़ा करा दिले बा। लेखा गुलाल उड़ोले बा। देखो न लफुआ के बेटा कूदी कूदी नाच करेला बुझेला अपन के नेता। गरदा लेखा गुलाल उड़ोले बा। देखो न लफुआ के बेटा कूदी कूदी नाच करेला बुझेला अपन के नेता। भोला धमाल हरेंद्र से रगड़ा मचा ले बा। सुजीत सुल्तान जी हर पल से रगड़ा मचा ले बा। हम मचा ले बा। एगो नाच के लवंडा ला बगरा झगड़ा करा दिले बा। एगो नाच के लवंडा ला बगरा झगड़ा करा दिले बा। FS रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर।